तो भोजपुरी वाला भैया के फिर से प्रणाम बा। भैया अरविंद अकेला कल्लू और उनकी पत्नी के लेके हम लगातार आप लोग के सामने कोनो ना कोनो जानकारी लेके आवत रहनी। आज एगो और दिलचस्प जानकारी लेके आयल बानी। अगर पहली बार आप ये वीडियो देखत तनी तो जरूर से जरूर चैनल के सब्सक्राइब कर दी, अपन प्यार देते रहें। कल्लू के जिंदगी से जुड़ल हर जानकारी आपके चैनल पर मिली। तो भैया आज के जानकारी ई बाटे कि कल्लू के पत्नी जौन काम करे जा रहा बाड़ी ना भोजपुरी फिल्म में कोनो हीरोइन वो काम नहीं कैले। जी हाँ, बहुत बड़ जानकारी हम आपके बता दिए। आपके सबसे पहले तो यह जानकारी को चाहिए कि भोजपुरी में तमाम बड़ हीरोइन उतना पढ़ाई नहीं खेलो कैले जो इतना पढ़ाई कल्लू के पत्नी कैले बाड़ी। जी हाँ, कल्लू के पत्नी बीकॉम तक के पढ़ाई कैले बाड़ी और आगे एमकॉम के पढ़ाई करिए और ओकरी बाद एमबीए और ओकरी बाद फाइनेंस में कोनो बड़ डिग्री की तैयारी में बाड़ी। और इतना बड़ डिग्री भोजपुरी के कोनो हीरोइन के लेके नहीं के। दूसरी चीज ई आपन खुद के बिजनेस जौन अरविंद अकेला कल्लू के अब एगो बिजनेस शुरू हुई ओके रन करिए उनकर पत्नी। जबकि भोजपुरी इंडस्ट्री में अब ले कोनो हीरोइन ऐसा नहीं केलो जे कि आपन कोनो बहुत बड़ बिजनेस रन करें। यह वजह बा कि अरविंद अकेला कल्लू के सबके कहता कि भैया किस्मत होके तो अरविंद अकेला कल्लू जैसन एगो तो खुद भोजपुरी स्टार रहने और अब उनकर पत्नी इतना बड़ पढ़ल लिखल पत्नी मिल गए बिया कि वो कौन हो बिजनेस अगर खोली हन तो वो बिजनेस के चार चांद लगा दी हन शिवानी पांडे जो उनकर पत्नी है। और अब ये जानकारी सामने आ रहा बा कि कल्लू जल्द ही अपने को बिजनेस शुरू करियन जौन बिजनेस इनकर पत्नी शिवानी पांडे रन करियन। ई भोजपुरी के कोनो